اس کو کوئی بات کرنے کا کوئی طریقہ نہیں. جیسے ملا آیا نا بغیر جھنڈے سے, جیسے ملا صاحب بغیر ایجنڈے سے تقریریں کر رہے ہیں, اسی طرح یہ بھی تقریریں کر رہے ہیں. کوئی خاص معنی اس میں ہے ہی نہیں. اگر یہ کہ کوئی خاص بات, ابھی اس نے کہا ہے نا کہ مکان بنا کے دیں گے. مجھے یہ خود بتائیں, یہ ابھی یہ مانسیرے جا رہا ہے تو مانسیرے میں کتنے گھنٹے میں پہنچے گا؟ اس کو تو ذرا ٹائم دو, تاکہ مطلب ہے کہ وہ چوروں کو پہلے اکٹھے کرے, ایک طرف کرے, پھر مطلب ہے دیکھے کہ کیا نہیں کرتا یہ. نہیں تو آپ بتائیں جو کہہ رہے ہیں کہ خان صاحب نے کہ دھاندلی ہوئی ہے, یہ دھاندلی ہوا ہے؟ کس نے بتایا کہ دھاندلی ہوا ہے؟ جب یہ عمران خان جیتا تو یہ لوگ چیخ رہے ہیں کہ دھاندلی ہوئے. جب عمران خان کے ساتھ ہوا تو وہ دھاندلی نہیں ہوا تھا. یہ نواز شریف نے جو نا ادھر الیکشن جیتا تھا سارا, یہ دھاندلی نہیں ہوا تھا. دھاندلی ہوا ہے, دھاندلی ہوئے. آپ جاؤ الیکشن کمیشن میں جاؤ, ادھر پہلے جاؤ, پھر دوسرے محکمے میں جاؤ, پھر تیسرے محکمے میں جاؤ. یہ ڈائریکٹ جو ہے کہ اسلام آباد میں بیٹھ جاتا ہے. یہ تو حل نہیں ہے نا اسلام آباد کہ ہر کوئی آتا ہے اسلام آباد میں بیٹھ جاتا ہے. عمران خان جو بیٹھا تھا, لیکن یہ لوگ چور تھا, اسی لیے بیٹھا تھا کہ سارا پیسہ ان لوگوں نے باہر نکالا تھا. سارا باہر پیسہ نکالا تھا ان لوگوں نے. باہر کارخانے بنایا تھا, انڈیا میں کارخانے بنایا تھا, لندنوں میں ان لوگوں نے پلیٹ لیے تھے. سمجھ میں آیا نا؟ پاکستان میں 6 ارب ڈالر قرضہ تھا, ابھی 30,000 ارب کے قرضے. کو یہ کہتا تھا ڈاکو ہے, وہ ڈاکو آج اسپیکر بنا ہوا ہے. شہباز شریف نے بولا جنگیر کا بھی حساب ہونا چاہیے. شہباز شریف نے بولا سوئٹزرلینڈ کا پیسہ نکالے گا, گھسیٹے گا. احتساب سب کا ہوگا لیکن طریقے سے. عمران خان کا پاس ڈیمانڈ تھا 4 ہلکے کا, اس کا پاس ڈیمانڈ نہیں, اس کے پاس 22 نمبر بنگلے کا ڈیمانڈ ہے. جب پہلے اسمبلی میں اندر تھا اس نے صاف بتایا تھا اسلام آباد سے کچرا صاف کر دو, کچرا اٹھا دو. ابھی کچرا نہیں ہے, یہ بھی کچرا ہے. 40 سال سے بعد اس کے پاس کوئی بائک نہیں تھا, بائک موٹر سائیکل نہ تھا, ابھی اس کے پاس کروڑ روپے. اس پر رحمان جب اسمبلی میں اندر تھا, اس نے کیا بتایا تھا, اس نے بولا اسلام آباد میں انتظامیہ کا کچرا اٹھا رہا. اب یہ بھی کچرا ہے, ابھی کچرا اٹھائے گا. اس کے پاس کوئی ڈیمانڈ نہیں ہے, کوئی ڈیمانڈ اس کا پاس. اس کا ڈیمانڈ ہے 22 نمبر بنگلے کا, کچھ نہیں. عمران خان صحیح, عمران خان جو ہے نا, عمران خان خاندانی آدمی ہے. ان کے پاس اتنا پیسہ تھا, بیوی کو چھوڑا. اس کے پاس اگر اس نے پیسہ اثر کیا ہوتا نا, تو اس کے بیوی کے پاس بہت پیسہ تھا. پیسے کا آفر کیا تھا ان نے کہ ہم آپ کو پیسہ دیتا ہے. تیسرے نمبر پہ امیر تھا. سمجھ میں آیا؟ یہ پیسوں کا آدمی نہیں ہے, یہ غریبوں کا آدمی ہے. سعودیہ میں جاتا ہے, پہلے غریب کے حق مانگتا ہے, بولتے ہیں جتنا بھی جیلوں میں غریب آدمی ہے ان کو چھوڑو. ملیشیا میں جاتا ہے, سب غریب کا بات کرتے ہیں, غریبوں کو چھوڑو. سمجھ میں آیا نا؟ غریب کا پہلے بڑھتا تھا. اچھا, یہ پہلا لیڈر نہیں تھا. سیمج اسپتال بنایا لاہور میں, پشاور میں سیمج اسپتال بنایا. نواز شریف نے کیا کیا؟ نواز شریف تو اپنے لیے اپنا ڈاکٹر بھی نہیں بنا سکتا ہے, اپنا اسپتال بھی نہیں بنا سکتے. باہر ملک کے لیے جاتا ہے, ادھر امریکہ میں اس کا ڈاکٹر ہے. اپنے لیے اسپتال بناؤ نا, اپنے لیے تو اسپتال بناؤ کہ اپنا علاج تو ادھر کرو نا. السلام علیکم. وعلیکم السلام. وزیر اعظم عمران خان نے ابھی بیان دیا ہے کہ میں انہیں کسی صورت این آر او نہیں دوں گا. یہ اپنا جو ملک کا پیسہ لوٹا ہے یہ واپس کریں گے, تو کیا کہتے ہیں اس حوالے سے؟ تو وہ ٹھیک کہتے ہیں نا, کہتے ہیں کہ یہ واپس کر دیں تو واپس ہونا چاہیے. اپنی جان بھی چھوڑائیں اور پیسے بھی واپس کر دیں. ٹھیک ہے, تو کیا وہ پیسے واپس کر دیں گے؟ تو دیکھو جب ان کو تکلیف ملے گی تو خواہ واپس کریں گے. اگر نہ واپس کیے تو ان چوروں کو کیوں کٹا کیا ہے. ٹھیک ہے. مولانا فضل الرحمان صاحب اسلام آباد دھرنا دیے بیٹھے ہیں. انہوں نے خان صاحب سے مطالبہ کیا تھا کہ 2 دن میں استعفیٰ دے دو. وہ 2 دن آج پورے ہو جائیں گے, تو کیا کہتے ہیں اب اس حوالے سے؟ یہ آپ کی بات تو صحیح ہے جو آپ نے کہا ہے, لیکن یہ نہیں دے سکے گا استعفیٰ, اس وجہ سے کہ یہ قوم کی آواز سے آیا ہے اور قوم کے ووٹوں سے آیا ہے, اور حقیقت میں حق اس کا وزیر اعظم کا ہے. اس کو 5 سال پورے کرنے دے, کیونکہ انہوں نے 30 سال میں کچھ نہیں کیا کسی عوام کے لیے, غریب کے لیے, پاکستان کے لیے. اس وجہ سے اس کو یہ نیا اس کو حق دیں اور یہ اپنا حق پورا کرے 5 سال, اس کے بعد یہ پھر الیکشن کرے. ٹھیک ہے. ٹھیک ہے. مولانا صاحب نے کہا کہ حکومت میرے ہاتھ میں ہوگی, حکومت میں چلاؤں گا, تو اس کے حوالے سے کیا کہتے ہیں؟ بھائی انہوں نے تو 30 سال چلائی ہے نا, یہ حکومت میں رہے نا, ان سب کے ساتھ رہا ہے 30 سال. ٹھیک ہے. تو اگر اس نے یہ حکومت نہیں چلائی تو پھر یہ کیسی یہ باتیں کر رہے ہیں, کیونکہ انہوں نے تو چلائی ہے 30 سال حکومت. کبھی زرداری کے پاس, کبھی نواز شریف کے پاس, کبھی دوسرے تیسرے کے پاس. تو اب یہ اور کیا چاہتا ہے کہ کیا کون سی حکومت اس کو ملے؟
ठीक है। तो मौलाना साहब ने जो इमरान खान को धमकी दी है कि अगर मैं चाहूँ तो मैं घर से उठा लूँ, घर से गिरफ्तार कर लूँ, तो क्या कहते हैं अभी सवाल? ये कानूनी भी मतलब है कि नहीं बन सकता है हक, क्योंकि ये कौम के मेरिट से आया है और इसको कोई भी नहीं ला सकता 5 साल के लिए। अगर 5 साल हर आदमी कर सकता है तो फिर इसको क्यों नहीं देते हैं? ठीक है, अब आप खान साहब के साथ हैं? बिल्कुल हैं उनके साथ, क्योंकि है। ठीक है, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी आप बताएं, वज़ीर-ए-आज़म इमरान खान साहब ने अभी बयान दिया कि मैं इन्हें किसी सूरत NRO नहीं दूंगा, ये जो उन्होंने मुल्क का पैसा लूटा ये वापस करेंगे, तो क्या कहते हैं अभी सवाल? मैं तो सबसे ये पहले कहता हूँ कि इन्होंने बोला था कि 1 करोड़ नौकरी देंगे, उनके बजाय इन्होंने कुछ भी नहीं दिया। और बाकी इन्होंने बोला 1 करोड़ मैं मकान बना के दूंगा, उनके बजाय लोगों के घर इन्होंने गिरा दिए। फिर बंदा कौन से घर गिरे हैं जो गैर कानूनी थे? मकसद गैर कानूनी कितने लोग उसमें, मैं गैर कानूनी एक मिनट आप बताइए। नहीं, गैर कानूनी घर गिराया तो आप जाओ, हुकूमत उसका जो है वहाँ जाओ, आप उसके खिलाफ जो है ना वो करो। ऐसा नहीं गैर कानूनी घर बनाया था आप लोगों ने। एक मिनट सर, मेरी बात सुने। नौकरी करेगा लेकिन 5 साल में करेगा, ऐसा तो अचानक नहीं आता है। इसको तो छोड़ दें। ऐसा तो नहीं है कि बस पहले मजा 6 महीने में भाईजान, 1 मिनट मेरी बात सुने। हुकूमत तो चलने दो तो फिर नौकरी करेगा ना, नौकरी भी देगा आपको, सब कुछ देगा। पहले गौर से बात सुनो, फिर बना बात करे, मजा भी आता है। जब गौर से बात सुनो, नहीं गौर से बात सुनता हूँ, चोर के साथ देगा तो चोर तो बात भी होगा ना, ऐसा तो नहीं है ना, चोरों के साथ। पहले गौर से बात सुनना चाहिए फिर बात है। इलेक्शन 2025 जुलाई 2018 का जो इलेक्शन था, रात को रिजल्ट आया, वो जाम हो गया। अब भाई वो रिजल्ट आ रहा था 9 बजे, तमाम रिजल्ट जाम हो गया। ये सिलेक्ट नहीं एक मैं पूछता हूँ, कहाँ इलेक्शन रिजल्ट जाम हुआ? ये जब इलेक्शन आ रहा था कोई पोलिंग तय किस हल्के में? इन 13 में, ज़िला मानसरा 13 में। पहले जो सरदार शाहजहान यूसुफ था वो जीता था 25,000 लीड से। जब रिजल्ट जाम हुआ, सुबह पता चला जी वो तो फलाना बंदा फलानी जगह में जीत गया। 4 दिन ज़िला मानसरा जाम रहा। हम मुतालबा भी किया। एक बात ये भाईजान, आज महंगाई इतनी है कि गरीब बंदा का चूल्हा जो है वो ख़त्म बुझ गया है। मसले कहने का ये आपका नहीं हुआ, आपके पास गाड़ी है, सब कुछ है, गरीब को सोचना चाहिए। मेरी बात सुनो, रिज़्क़ अल्लाह देता है, इंसान नहीं देता किसी को, ना इमरान खान देता है ना नवाज शरीफ देता है। रिज़्क़ का वादा अल्लाह ने किया है, अल्लाह रिज़्क़ देगा। भाईजान मैं आपसे रिक्वेस्ट करता हूँ, मैंने सूबाई असम्बली का इलेक्शन भी लड़ा है, मैंने सूबाई असम्बली का इलेक्शन भी लड़ा है। मैं आपसे रिक्वेस्ट करता हूँ, इन दोनों भाइयों का इंटरव्यू लेकर फिर मिला ले, मुझे बात करने दें। क्यों अख्तलाफ हर जगह होता है, ये शोर से कुछ भी नहीं होता है। तो शोर आप लोगों ने बनाया कि सारा चोर इकट्ठे हुए, एक बंदे के लिए एक बंदा नहीं गिरा सकते हो, सब चोर इकट्ठे हुए। मौलाना साहब ने जो खान साहब से शरीफ में पेट्रोल कितने का था, डीजल, मौलाना साहब ने जो खान साहब से इस्तीफे का मुतालबा किया, 2 दिन की मोहलत दी थी, आज वो 2 दिन खत्म हो जाएंगे, ठीक है? तो क्या ऐसा पॉसिबल है वो इस्तीफा ले सकेंगे? बात ऐसी है, जब मौलाना इमरान खान आया था खुद उसने धरना दिया था, बोला मैं वज़ीर-ए-आज़म गिरा दूंगा, वज़ीर-ए-आज़म से मैं इस्तीफा लूंगा, मैं ये करूंगा, बिजली की बिल जला दो। किस बिना पे दिया था खान साहब ने इस्तीफा? इस्तीफा खान साहब ने नवाज शरीफ से मांगा था। जब बिना किस वजह? 4 हल्के जी नहीं, 4 हल्के नहीं, कुछ 4 हल्के थे, बोला वो खिला दो। अब मौलाना साहब का भी ये मुतालबा है कि भाई आप जो इलेक्शन में दान नहीं हुई है, तो हुकूमत ने कहा कि जो हल्का कहते हैं हम खुलवा लेते हैं, ठीक है? अली अमीन गंडापुर जिन्होंने मौलाना फजल रहमान साहब को इलेक्शन हराया है, उन्होंने भी मैं इस्तीफा देता हूँ और इलेक्शन दोबारा लड़ लेते हैं, तो किस तरह आपकी रजामंदी ली जाए? आम आदमी का इसने जीना आराम कर दिया। वो आम आदमी का मौलाना साहब किस बना पर निकले हैं? मौलाना साहब किस बना, मौलाना की बात करें, मौलाना फजल, वो किस बना पर निकले? वो इस बना पर निकले कि भाई इसको एक ये अपना महंगाई बहुत कर दी है, एक इसने इलेक्शन ये जो है ये ठीक नहीं हुआ, दोबारा होना चाहिए, इससे इस्तीफा लेना चाहिए। आप क्या कहते हैं? इसको कोई बात करने का कोई तरीका नहीं। जैसे मुल्ला आया ना बगैर एजेंडे से, जैसे मुल्ला साहब बगैर एजेंडे से तकरीरें कर रहे हैं, इसी तरह ये भी तकरीरें कर रहे हैं। कोई ख़ास मायना इसमें है ही नहीं। अगर ये के कोई ख़ास बात, अभी इसने कहा है ना कि मकान बना के देंगे, मुझे ये खुद बताएं, ये अभी ये मानसेरे जा रहा है तो मानसेरे में कितने घंटे में पहुँचेगा? इसको तो ज़रा टाइम दो, ताकि मतलब है कि वो चोरों को अब पहले इकट्ठे करे, तरफ करे, फिर मतलब है देखे कि क्या नहीं करते ये।
नहीं तो आप बताइए, जो कह रहे हैं कि खान साहब ने कि धांधली हुई है, ये वो है। धांधली हुआ है? किसने बताया कि धांधली हुआ है? जब ये इमरान खान जीते तो ये लोग चीख रहे हैं कि धांधली हुए। जब इमरान खान के साथ हुआ था वो धांधली नहीं हुआ था। ये नवाज शरीफ ने जो ना इधर इलेक्शन जीता था सारा, ये धांधली नहीं हुआ था। धांधली हुआ है? धांधली हुआ है। आप जाओ इलेक्शन कमीशन में जाओ, उधर पहले जाओ, फिर दूसरा महकमे में जाओ, फिर तीसरा महकमे में जाओ। ये डायरेक्ट जो है आके इस्लामाबाद में बैठ जाता है। ये तो हल नहीं है ना इस्लामाबाद। क्या कोई आता है इस्लामाबाद में बैठ जाता है? इमरान खान जो बैठा था, लेकिन ये लोग चोर था, इसीलिए बैठा था कि सारा पैसा इन लोगों ने बाहर निकाला था। सारा बाहर पैसा निकाला था इन लोगों ने। बाहर कारखाने बनाया था, इंडिया में कारखाने बनाया था, लंदनों में इन लोगों ने फ्लैट लिए थे। समझ में आया ना? पाकिस्तान में 6 अरब डॉलर कर्जा था, अभी 30,000 अरब के कर्जा। को ये कहता था डाकू है, वो डाकू आज स्पीकर बना हुआ है। शहबाज शरीफ ने बोला जंगीर का भी हिसाब होना चाहिए। शहबाज शरीफ ने बोला स्विट्जरलैंड का पैसा निकालेगा, घसीटेगा, इख्तिसाब सबका होगा, लेकिन तरीके से। इमरान खान के पास डिमांड था 4 हल्के का, इसका पास डिमांड नहीं है। इसके पास 22 नंबर बंगले का डिमांड है। जब पहले असेंबली में अंदर था, इसने साफ बताया था इस्लामाबाद से कचरा साफ कर दो, कचरा उठा दो। अब ये कचरा नहीं है, ये भी कचरा है। 40 साल से बाद इसके पास कोई बाइक नहीं था, बाइक मोटरसाइकिल नहीं था, अभी इसके पास करोड़ रुपए। इस पर रहमान जब असेंबली में अंदर था, इसने क्या बताया था? उसने बोला इस्लामाबाद में इंतजामिया का कचरा उठा लो। अब ये भी कचरा है, अब ये कचरा उठाएगा। इसके पास कोई डिमांड नहीं है, कोई डिमांड इसका पास। इसका डिमांड है 22 नंबर बंगले का, कुछ नहीं। इमरान खान सही। इमरान खान जो है ना, इमरान खान खानदानी आदमी है। इनके पास इतना पैसा था, बीबी को छोड़ा। इसके पास अगर इसने पैसा असर किया होता ना, तो उसके बीबी के पास बहुत पैसा था। पैसे का ऑफर किया था उनने कि हम आपको पैसा देता है। तीसरा नंबर पे अमीर था। समझ में आया? ये पैसों का आदमी नहीं है, ये गरीबों का आदमी है। सऊदीया में जाता है, पहले गरीब के हक मांगता है, बोलते हैं जितना भी जेलों में गरीब आदमी है इनको छोड़ो। मलेशिया में जाता है, सब गरीब का बात करते हैं, गरीबों को छोड़ो। समझ में आया ना? गरीब का पहले बात करते हैं। अच्छा, ये पहला लीडर नहीं था। सेमच अस्पताल बनाया लाहौर में, पिशावर में लाहौर सेमच अस्पताल बनाया। नवाज शरीफ ने क्या किया? नवाज शरीफ तो अपने लिए अपना डॉक्टर भी नहीं बना सकता है, अपना अस्पताल भी नहीं बना सकते हैं। बाहर मुल्क के लिए जाता है, उधर अमेरिका में इसका डॉक्टर है। अपने लिए अस्पताल बनाओ ना, अपने लिए तो अस्पताल बनाओ, क्या अपना इलाज तो इधर करो ना।